नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः सत्यनारायण बहादुर श्रेष्ठया कर्म व योगदान त्वपुइगु कुतः व हे नेपाल पत्रकार महासंघं यानाच्वंगु खत। थःगु हे इतिहास हुइगु नं गथे याये फुगु कुतः। बी मखु, बी मखु, इतिहास हुइगु ज्यायाके बी मखु गबलें, उगु कर्मयात मान दइ झीगु पलाखं झासु लनी उबलय्। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू व फ्वनिजया सः थ्वयाच्वनी। ह्यूपाः मवतले शक्तिं जाय्क पलाः छि झी न्ह्याबलें। ज्वजलपा अले लसकुस। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्ज सर्लाही व रेडियो जनसञ्चार 106.9 मेगाहर्ज ख्वपपाखें प्रसारण जुयाच्वंगु नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये न्यनाच्वनादीगु दु। छितः यःगु अले लोकं ह्वाःगु नेपाल भाषाया म्ये न्यंका वयाच्वनागु थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वनाम्ह जि रमा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वः रेडियो एकता 94.4 मेगाहर्ज सर्लाहीपाखें शुक्रबार 12:15 बजे न्हिनय् व रेडियो जनसञ्चार 106.9 मेगाहर्ज ख्वपपाखें शुक्रबार हे सुथसिया 9 ता इलय् व मंगलबार न्हिनय्सिया 1 ता इलय् न्यनाच्वनादीगु दुसा फेसबुक व युट्युबपाखें नं न्यनाच्वनादीगु दु। पुस 13 गते नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक अध्यक्ष सत्यनारायण बहादुर श्रेष्ठया जन्म जयन्ती। थुगुसी 109 क्वःगु जन्म जयन्ती हनेगु झ्वलय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं निक्वःगु खुसि फुटसल कासा याःगु दु। कासाय् हलिं नेवाः दबू नेपाः च्याप्टर न्हाप राष्ट्रिय समाचार समिति ल्यू, ललितपुर महानगरपालिका 16 वडा कलाकार समिति लियां ल्यू लाःगु खः। झीगु समाजया निंतिं योगदान यानादीपिनिगु कर्म हुइगु कुतः यायेगु धइगु सह याये हे मफइगु अन्याय खः। थुगु अन्याय विरुद्ध सः तनेगु झ्वलय् थीथी ज्याझ्वः निरन्तर जुयाच्वंगु दुसा कन्हय् वय्कःया 109 क्वःगु जन्म जयन्ती हनाः ज्याझ्वः नं दु। उगु ज्याझ्वलय् नं सकलें मुने सदां सकलें छवाः जुयाः दने। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। अले तिनि झीगु ख्यलय् निभाः लुइ। अले तिनि झीगु ख्यलय् निभाः लुइ। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू, ह्यूपाःया निंतिं लूगु थ्व लबू। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू, ह्यूपाःया निंतिं लूगु थ्व लबू। छसा जुयाः थ्वःगु झीगु सलं, मैतात सकलें चाइ आजु। छसा जुयाः थ्वःगु झीगु सलं, मैतात सकलें चाइ आजु। उलि धिसिलाक छि पलाः, लँपु क्यनेत जुइ जलाः। उलि धिसिलाक छि पलाः, लँपु क्यनेत जुइ जलाः। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। धर्मादित्य धर्माचार्य नुगलय् तये, पत्रकार न्ह्यलुवापिं लुमंके। धर्मादित्य धर्माचार्य नुगलय् तये, पत्रकार न्ह्यलुवापिं लुमंके। झी पत्रकार छवाः जुइ। झी नेवाः पत्रकार छवाः जुइ। अले तिनि झी नेवाः पत्रकार छवाः जुइ, अले तिनि झीगु ख्यलय् निभाः ली। सुरजवीर बज्राचार्यं च्वयादीगु, जुगल डंगोलं लसय् हनादीगु थुगु पत्रकार राष्ट्रिय म्ये न्यंका। आः मेगु छपु म्ये न्यंके। रत्न अति हे जियो, रत्न अति हे जियो, गुलिमाला जुया, गुलि हाला जुया, थुइका ब्यु रे छ जिगु खँ। रत्न अति हे जियो। पल्ले स्वां हो थे तिमिला तो थे, पल्ले स्वां हो थे तिमिला तो थे, चखुं बखुं बो थे मन बुइका जूम्ह। पल्ले स्वां हो थे तिमिला तो थे, चखुं बखुं बो थे मन बुइका जूम्ह। मुसुनिला खुया खुया केले मिखा स्वया ब्यु रे छ। रत्न अति हे जियो। मस्वया थें खुया खुया, केले मिखा स्वया स्वया। मस्वया थें खुया खुया, केले मिखा स्वया स्वया। मन जिगु खुया येन छ। मस्वया थें खुया खुया, केले मिखा स्वया स्वया। मन जिगु खुया येन छ। छकः छन्त खना तिला, म्वांगसे जि म्होति गेनि। छकः छन्त खना तिला, म्वांगसे जि म्होति गेनि। छ हे दत्त धाःसा जि ला स्वर्ग हे थ्यनी। रत्न अति हे जियो, रत्न अति हे जियो। गुलि माला जुया, गुलि। रत्न अति हे जियःम्ह। स्वयम्भूराज शाक्यया सलय् तीर्थ मालीं च्वयादीगु, अले लसय् चिनादीगु थुगु म्ये न्यंका। स्वयम्भूराज शाक्य झी दथुइ भौतिक रूपं मलुइ धुंकल, तर छम्ह कलाकार कथं वय्कःया सः व सृजना सदां झीगु नुगलय् लुयाच्वनी। अले झी सकसिनं नं धयाच्वने, रत्न अति हे जि यःम्ह। समाजया निंतिं योगदान याःपिन्त झीसं सदां लुमंका तयेमाः। थुगु हे मनसुवा प्वंकुसें आः मेगु म्ये छपु न्यंके। थुगु म्ये भाजुं मय्जुयात ल्यासे जुयावःगु आभास कनाः मतिनाया नुगः खँ कनाच्वंगु दुसा मय्जुं नं भाजुयात थःत माया चिना यंकेत इनाप यानाच्वनादीगु दु। जिगु ग्वइसा धाल जि ला ल्यासे जुयावल रे। बैसं धाल, छंगु बैसं धाल, छ ला ल्यासे जुयावल रे। छंगु बैसं धाल, छ ला ल्यासे जुयावल रे। धन्दा काये वा मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। धन्दा काये वा मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। तिसा वसा जिं ला छन्त छुं हे बी मफु रे। सुलाच्वंगु माया जक छन्त जुल रे। तिसा वसा जिं ला छन्त छुं हे बी मफु रे। सुलाच्वंगु माया जक छन्त जुल रे। जितः नं छंगु माया जक हे माःगु खः। जितः नं छंगु माया जक हे माःगु खः। यंकी रे यंकी छ ददाइछ माया चिना, माया चिना। धन्दा काये वा मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। मन छन्त बी धुन, जोबन छंगु हे जुल, पलख छ बिना जिं ला च्वने मफुत रे। मन छन्त बी धुन, जोबन छंगु हे जुल, पलख छ बिना जिं ला च्वने मफुत रे। बहनी सर्गत मिलालुया च्वंथें, बहनी सर्गत मिलालुया च्वंथें। जिगु नुगलय् सदा छ च्वनाच्वनी, च्वनाच्वनी। जिगु नुगलय् सदा छ च्वनाच्वनी, च्वनाच्वनी। जिगु बैसं धाल जि ला ल्यासे जुयावल रे। जिगु बैसं धाल जि ला ल्यासे जुयावल रे। यंकी रे यंकी छ ददाइछ माया चिना, माया चिना। यंकी रे यंकी छ ददाइछ माया चिना, माया चिना। छंगु बैसं धाल, छंगु बैसं धाल, छ ला ल्यासे जुयावल रे। छंगु बैसं धाल, छ ला नील शाक्य भाजुं च्वयादीगु अले लसय् चिनादीगु थुगु म्ये देविका वन्दना व राजेश महर्जनं हालादीगु खः। बैसया खँ जुल। भाजुया खँ मय्जुं थुइकूगु जक मखु, थःगु नुगलय् नं मतिनाया स्वां ह्वःगु खँ मय्जुं नं कनाबिल। मतिनाया स्वां ह्वये खतं मतिनाया खँ नं ला ब्याके माल। न्हू झी वने न्हू मतिना मिजुया हुँ पार्कय् चाःह्यू वने न्हू। न्हू झी वने न्हू मतिना मिजुया हुँ पार्कय् चाःह्यू वने न्हू। अन मनूत मू मू दु, अन मनूत मू मू दु, मछाः जुल मेथाय् वने न्हू। न्हू झी वने न्हू मतिना मिजुया। म्हाः जुल म्हाः म्हाः, अन वने जि म्हाः। क्रिम, म्हाइपुसा नये बरांपोला। तान्वःसा न्याना नये आइसक्रिम, म्हाइपुसा नये बरांपोला। झीगु मतिना ल्वःवंका स्वयेब्यु रे सुला सुला। झीगु मतिना ल्वःवंका स्वयेब्यु रे सुला सुला। थःथिति जःखः सापिं सुनाप लायेवं छु यायेगु? थःथिति जःखः सापिं सुनाप लायेवं छु यायेगु? ख्वाः ह्याउँक मन हे ग्याक वनेमाली थः सुला सुला। ख्वाः ह्याउँक मन हे ग्याक वनेमाली थः सुला सुला। म्हो जि वनेनु मतिना मिजुया। म्हो जुल मामा, अन वने जिम्हा। खुया मखु, हेका नं मखु, नुगलं नुगः जक यय्‌का। खुया मखु, हेका नं मखु, नुगलं नुगः जक यय्‌का। यःत्यःया थ्व हलिमय् छं थथे नुगः छाय् खाका? यःत्यःया थ्व हलिमय् छं थथे नुगः छाय् खाका? ग्याःम्ह ला जि छति मखु, छंगु नुगः ल्हाना स्वया। ग्याःम्ह ला जि छति मखु, छंगु नुगः ल्हाना स्वया। छं जक छु धाइ धकाः जिं ला छकः थाना स्वया। छं जक छु धाइ धकाः जिं ला छकः थाना स्वया। अमृत रत्न शाक्यया च्वसा संगीत व वय्‌कः नाप सबिना मानन्धरं हालादीगु थुगु म्ये छितः न्यंका। थुगु ज्याझ्वलय् छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंका वयाच्वनागु नं 7 दँ दये धुंकल। ई न्ह्याक्व बिना वंसां छितः नापलाइगु प्रत्येक दिं न्हूगु थें, छितः न्यंकेगु प्रत्येक म्ये न्हूगु थें ताइगु जित। थुकथं छितः यःगु लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगु झ्वलय् ज्याझ्वलय् मेगु म्ये छपु हने। जीवनय् मतिनाया स्वां ह्वइबलय्‌या लसता हे मेगु। थुगु स्वां गबलें झ्वाः जुइ मखु, सदां ह्वयाच्वनी, अले जीवनय् नस्वाः ह्वलाच्वनी। तर सकसिया जीवनय् सदां लसता जक हे लुयाच्वनी मखु खनी। गनं गुगुं इलय् मतिना त्वपुइगु भावं जीवन त्वपुइत स्वयेवं थःगु मन बल्लाके मफुत धाःसा थथे नं जुइ खनी। छं ब्यूगु मतिना थुलि हे खनीसा, छं ब्यूगु मतिना थुलि हे खनीसा, म्हगसय् म्ह थें दक्यना वन। पुलुपालु त्वया क्यं थें पल्पसा, यचुगु सर्गः नं दफुना वन। छं ब्यूगु मतिना। जुया जि छतय्गु जुया, छं त्वःता वनी धकाः गबलें मताया। गुलि लय्‌लय्‌ताया जि छतय्‌गु जुया, छं त्वःता वनी धकाः गबलें मताया। वने हे मानि थन छन्हु दक्व बाया। थुलि याकन बाय् माली धकाः मताया। छं ब्यूगु मतिना। गुलि ल्वःमंकेत कुतः याना स्वया, घाः लाःगु फुक्कं ख्वबिं चुइका छ्वया। गुलि ल्वःमंकेत कुतः याना स्वया, घाः लाःगु फुक्कं ख्वबिं चुइका छ्वया। अगिं मत जुल नुगः छन्त बिया, लुमन्ति जक बी धकाः मताया। छं ब्यूगु मतिना थुलि हे खनीसा म्हगसय् म्ह थें। छं ब्यूगु मतिना थुलि हे खनीसा। ईश्वर अमात्यया सः व संगीतय् थुगु म्ये न्यंका। थुगु म्ये रोबिन शाक्यं च्वयादीगु खः। मतिनाय् लय्‌तायाच्वंगु नुगलय् मयःया भाव लुइवं उगु भावं जीवन हे नं खिउँसे च्वना वने फु। इलय् न्ह्यलं चाय्‌के मफुत कि थज्याःगु भाव नं नुगलय् लुया वइ। गबलें गबलें जितः लुमंसा, गबलें गबलें जितः लुमंसा, मिखाया दुःख नं ब्यु। गबलें गन छं द खंसा, गबलें गन छं द खंसा, म्हमस्यूम्ह थें जुया ब्यु, म्हमस्यूम्ह थें जुया ब्यु। गबलें गबलें जितः लुमंसा। सदां सदां न्हिले दयेमा छं, सदां सदां न्हिले दयेमा छं, थुलि हे जिं छन्त बी सुवाः। स्यां नुगः ब्वया जिं जीवन हने, स्यां नुगः ब्वया जिं जीवन हने, थुलि हे न्यंके दत थौं जि ख्वबिया थुवाः। गबलें गबलें जितः लुमंसा। छंगुलिं, सुखया खुसिबाः वइ छंगुलिं, जीवनय् दइ छन्त न्हून्हूगु सवाः। दुःखया दुजः जुयाः जि जीवन हने, दुःखया दुजः जुयाः जि जीवन हने, थथे हे म्वायेगु जुल थौं जि दुघाया पिवाः। गबलें गबलें म्हगसय् म्हंसा, गबलें गबलें म्हगसय् म्हंसा, मभिंक मन थौं धयाब्यु। गबलें गन छं द खंसा, गबलें गन। प्रचण्ड राजोपाध्यायया सलय् थ्वःगु थुगु म्ये जनसंगीत स्रष्टा अमरराज शर्मां च्वयादीगु, अले लसय् चिनादीगु म्ये खः। आशाकुति म्ये चाकलय् दुथ्याःगु थुगु म्ये धाःथें मतिनाया पःखाः दनाबिल कि गबलें गबलें जितः लुमंसा मिखाया धू खनाब्यु तकं धायेगु परिस्थिति लुल। थज्याःगु परिस्थिति सुयांगु जीवनय् मलुइमा, सकसिया जीवन सदां मतिनां जायाच्वनेमा, लसतां जायाच्वनेमा, थ्व हे आशिका यासें बायेगु ई नं त्यल। वइगु ज्याझ्वलय् हानं थुकथं हे छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये ज्वनाः नापलाः वये। थौंया निंतिं ज्याझ्वःपाखें जि रमा बज्राचार्य नं बाये। सुभाय्।